अरे हे, ला ला ला। सुणो, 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 गाम आळो सुणो, पंचायती इलेक्शन होण में इब्बे टेम लागेगा। ज्यां ताई सरकार नै थारी समस्या सुलझाण खातर एक पंचायत अफसर भेज्या सै, तै जिसनै भी अपणी समस्या सुलझवाणी हो, वो पंचायत भवन में पहुंच जा। सुणो, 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 गाम आळो सुणो। अरे चौकीदार, उरे नै आ। अरे काका, राम राम। राम राम। क्यां की रेल फेरे है? अरे काका सुरते, तू गाम का मेंबर हो के तन्नै भी इस बात का ना बेरा? ना भाई। सरकार नै थारी पंचायत रद्द कर दी है। अच्छा? इब गाम की समस्या सुलझाण खातर सरकार नै एक पंचायत अफसर भेज्या है। तै जिसनै भी अपणी कोई समस्या सुलझवाणी हो, तो वो पंचायत भवन में पहुंच जा। मतलब म्हारा काम वो करेगा? बिल्कुल करेगा। मन्नै भी एक पीळा कार्ड बणवाणा था। चलो, मैं भी जाऊंगा। पर तू क्यूं खड़्या है? चाल लिकड़। 8 किल्ला का जमींदार है, इन्हें भी पीळा कार्ड चाहिए। सुणो, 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 गाम आळो सुणो, पंचायती इलेक्शन होण में इब्बे टेम लागेगा। जब ताई गाम की समस्या सुलझाण खातर सरकार नै एक पंचायती अफसर बणा के भेज दिया सै। तै भाई, जिसनै भी अपणी समस्या का सुलझेड़ा करवाणा सै, तै वो पंचायत भवन में पहुंच जा। रे चौकीदार। राम राम भाई। राम राम। अरे भाई राम राम, और बताओ, ठीक सो? बढ़िया भाई। अरे एक बीड़ी दे ना मेरे यार। दे दे भाई बीड़ी। धन्यवाद भाई। अशोक। हाँ भाई। या सरकार इलेक्शन तै करवांदी ना, ऊपर तै ये बटेऊ और भेज दिए। Our new कह भला ग्राम अफसर सै। रे भेज भी तै ये अपणी उम्र के 25-30 साल के लोंडरू दिए। अरे बता, ये के हमारी समस्या समाधान करेंगे? अरे तू तै फेट कै आया? अरे छोड़ नै मेरे भाई, फेटण नै मन्नै कुण सा उन पै धार कढवाणी सै। चल एक बार देखता हूँ, कुण से पढ़े लिखे जानवर आ रहे अपणे गाम में। अच्छा। हाँ। चाल तो भाई, या बात सै तो। या। अरे चौकीदार, अरे बुलाओ ना अपणे अफसर नै, हम पंचायती आदमी, हम बैठे सां। थम आस कर ले ना चाचा, क्यूं भै भै करण लाग रह्या सै? घर नै जाके आग बुझाओगा। अच्छा, ठाली सां हम। साहब, आ जाओ नै इब। देखिए गाम आळे क्यूकर कलेश तार रे। ओ तेरी का, यू है पंचायत अफसर। इसनै तो को पंचायती अपणी जेब में ले जा डाल के। रे, इसका तै बस में भाड़ा भी ना लागता होगा। क्या डर है? रे, इसकी माँ इसनै बैग में घाले जानती होगी। अरे, थम सारे इतना बोलण लाग रे, थमनै नू नी बेरा, मैं एक सरकारी अफसर हूँ, अर वो भी ऑन ड्यूटी पे, अर मेरा मजाक उड़ाओ हो। ओए, चुप करो। गलती होगी साहब, के करां, तमनै देख के हांसी छूटे बिन रही ए कोन्या। अरे ओ, चुप रहो, बकवासां नै छोड़ के काम की बात करो साहब गेला। तै भाई चौकीदार, काम की बात या सै साहब, आप गाम का एक बै गेड़ा मार के आओ, आपनै आप ए बेरा पट जागा, के काम सै अर के ना सै। या बात तो समझ में आई। आज चौकीदार नै लेके पूरे गाम का गेड़ा मार के आऊंगा अर नू देखूंगा थारे गाम में समस्या के है। हाँ, ठीक सै। चालां भाई? हाँ, ठीक है, चलो। चलो बे छोरो, चलो। अच्छा साहब। राम राम जी। साहब, ये सरपंची के इलेक्शन होंगे कदर? अरे बेरा नी, ठीक शहर में एसी तले बैठे थे, गाम में ल्याके गेर दिए, बेरा नी कद पैंडा छुटेगा। कोई ना साहब। साहब, चा बना ल्याऊं आप खातिर? अरे चा बनवा ले, एक बार चा पी के अर गाम का चक्कर मार के आऊंगे। ठीक। ठीक है। रोकिए, रोकिए। हाँ। पाछे ले, पाछे। के होया? मेरी प्यारी बिंदु, मेरी भोली री बिंदु। रोक, रोक। के देख लिया साहब? यो घर किसका है? ओहो, यो तो साहब बहुत गरीब लुगाई का घर सै। हाँ, इस घर पे तो स्पेशल ध्यान देना पड़ेगा। चौकीदार, इनका पीला प्याला कार्ड नहीं है के, जो ये इतने गरीब हैं? साहब, पीला के, इनका तो वो हरा कार्ड भी कोन्या। इस घर पे तो वह स्पेशल ध्यान देना पड़ेगा। चौकीदार। हाँ। तू मन्ने ऑफिस पे छोड़ के इनके घर क्यां ने सारां ने बुला ल्या उड़े, इनका पीला कार्ड बनवाना है। ठीक है साहब। ठीक है, चाल। चालो। आजा काकी। साहब, ले बैठ काकी। साहब, या सै कांता, उस घर की मालिक। चौकीदार, तन्ने काम सही तै नी करणा आंदा, तू बदलना पड़ेगा। क्यों साहब? तेरे तै बोल दिया, सारा कुणबा आणा चाहिए। साहब, जै या ए बात सै तो इसके छोरे ने फोन करके बुला दूं। इसके सिर्फ एक छोरा छोरा है? ना जी, एक छोरी है। जब तेरे तै बोल दिया, सब ने बुला के ल्या, तू आंधा है, तन्ने सुणदा नी? ना जी, बहरा है। जा, बुला के ल्या सबने। ठीक है साहब, इब ल्याऊं। इंतहा हो गई इंतजार की, आई ना कुछ खबर। लो जी। बाल तोड़ लिकड़ रहा है जी आपके। क्यों? ना, वो बार बार मैं हांडो हूँ ना, कुर्सी पे ना बैठा जांता ज्यां तै। के कहूँ तन्ने, बणना भी मन्ने तेरी छोरी का लोग है। बोल ले सासू, बोल ले। आजा बेबे, आजा। साहब, या सै इसकी छोरी, अर यो सै इसका छोरा। ठीक है, ठीक है, इसने घरां भेज दे, इस्से के दस्तकां तै काम चाल जाएगा। भाई जा, तू घर ने पहुंच जा, जा, तेरा हो गया काम। आड़े इन्ने तो काम चाल जाएगा। ठीक है भाई। जा। अर तू नू करे, मैडम खातर अदरक गेर के बढ़िया ही चा बना ले। ठीक है साहब। ना जी, मैं चाय ना पिया करती। चौकीदार, कॉफी बना ले। यो ले आया। कॉफी भी ना पिया करदी जी। चौकीदार, तू नू कर, भाज के दुकान पर ठंडा ठा ल्या। ठीक सै साहब। साहब, ठंडा चाय कॉफी ने तो रहण दो, आप साइन करवा लो, हमने घर ने भी जाणा है, रोटी राटी भी बनाणी है। ठीक है, ठीक है। लो जी, आप आड़े साइन करो। पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, पहला पहला प्यार है, पहली पहली बार। ल्यो जी। आपका कार्ड पक्का हो गया और 2 महीना भीतर बन का आ जाएगा। अच्छा साहब, मेरा भी बन जाएगा? डट जा, सीधा खड़ा हो जा। चालां साहब हम। ठीक है, चलो, किमे काम होया ना, मैं फेर बुला लूंगा। और सारां ने आणा है। अच्छा जी, ठीक सै। आजा बेटी। के खो गया साहब? कुछ नी, कुछ नी, तू काम कर ले अपना। चा बना ल्याऊं साहब? हाँ, बना ले। साहब, राम राम। राम राम। साहब, सुण्या है पीले कार्डां की स्कीम आ री है? ना, इसी बात तो ना है। कांता का छोरा बतावै था जी, आपने उनके कागज आज ए मंगवाए हैं। अर साहब, वे मन्नै जाते फेटे हैं। ओ फंसवाया हरामी ने, एक तो बणवा देंदा, इतणा ही क्यूकर बणवाऊंगा। साहब, के सोचण लाग गे? कुछ नी, जाओ, थाम इब्बे भेज दो। साहब, एक छोटा सा काम और था। के? मैं गाम का सब तै गरीब आदमी हूँ, किसे तै पूछ लो अर चौकीदार तै पूछ लो। जै मन्नै किमे थोड़े बहुत 50-100 की जरूरत पड़ जा, तो चौकीदार तै लिया करूं। तो मेरा थोड़ा सा जल्दी करवा दियो। जाओ, थाम नू करो, इब्बे भेज दो। अच्छा, अच्छा, हाँ, 20-30 ग्रां के तो मैं इब्बे भिजवा दूं सूं, हैं? साहब, यो पीले कुर्ते आला आदमी आ रहा था ना? हाँ। इसका ए कोई काम मत कर दियो। क्यों? यो साहब, 8 किल्ला का तो सै जमींदार। अच्छा। छोरा लाग रहा सै इसका फौज में। इसका? अर छोरे की बहू लाग रही सै मास्टरनी, उसी ने गाम में ड्यूटी लगवा रखी सै सिफारिश लगवा के। फिर मैं कोसा इनका पीला कार्ड बनवाऊं हूँ? हाँ ना, ठीक सै। साहब, ई गाम में उसका काम करियो जिसका मैं कहूँ। ठीक है। हाँ, ठीक सै साहब, इब चा पियो साहब। पंछी बनूं उड़ के फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया में। कबूतरी, इतना इंतजार मतना करा कर, मैं तेरी बाट देख देख के मर जाऊंगा। फंडू, नू ना कहवै, मैं भी तेरे ते घणा प्यार करूँ सूं, अर मैं भी तेरे बिना मर जाऊंगी। कबूतरी, तेरे बिना इस दुनिया में जी के मैं के करूंगा? मैं तो तेरे ते पहला मर जाऊंगा। फंडू। कबूतरी। फंडू। कबूतरी। फंडू। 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 साहब, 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 साहब। अरे चौकीदार, तन्ने मेरे मारया क्यों? साहब, तू मेरे क्यों चपटा था? तू समझ के रहा सै मन्ने? अरे, मन्ने तो सपना आ रहा था। अच्छा, सपना आ रहा था? फिर साहब, सपने में कौन आ रही थी? अरे, आ रही थी तेरी होण आली भाभी। ओए होए। कौन है या फिर मेरी भाभी? कौन से गाम की है साहब? घणे मजे मतना लेवे, तू जाके चाह बना ले, फिर गाम में देख के आवांगे। गाम में के देख के आवांगे साहब? अरे, गाम की समस्या। अच्छा, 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 ठीक है साहब, मैं चाह बना ल्याऊं। चौकीदार। हाँ साहब। या कांता की छोरी नू क्यूकर दुखी हो रही है चूल्हे पे? इनके गैस सिलेंडर कोन्या के? साहब, कित गैस सिलेंडर पावै था, मैं बता रहा था, कत्ती घणे गरीब आदमी है ना ये ते। इनका कार्ड तो 2 महीना में आ लेगा। हाँ। न्यू कर। जी। इनने फेर बुला ल्या, इनने गैस सिलेंडर दुआवांगे। ओहो, बहुत मेहरबानी होगी जनाब। ले आया साहब। राम राम साहब। चौकीदार, पूरे परिवार के दस्तक होंगे, तन्नै बेरा नी था? फिर साहब, काल तो आपने एक आदमी के साइन करवाए थे। अरे बावली बूच, पढ़े लिखे आदमी के तो एक के ए चाल ज्या करैं। जी, 10वीं तो मन्नै भी कर राखी है। अर मन्नै भी 11वीं कर राखी सै। अरे, जो घर में सबतै ज्यादा पढ़्या लिख्या हो ना, उस्से के दस्तक चाल्या करैं। फेर तो इस पै मेरे साइन पक्का होंगे, क्योंकि मेरी बेबे कर रही है 8वीं, मेरी माँ कर रही है 10वीं, अर मैं कर रहा हूँ 11वीं। अरे, तू तो है इब्बे बालक, तेरी बेबे नै भेज दे, उसके दस्तक होंगे। उसकै तो ताप चढ़ रहा है जी। बुखार हो रहा है? अर मेरे तै थमनै बताई नी। इसमें बताण आली के बात सै जी? क्यों नी है बताण की? पूरे गाम की समस्या मेरी समस्या है। चौकीदार। जी साहब। जो थारे गाम गुआंढ में सबतै बढ़िया एंटी डॉक्टर हो ना, उसनै लेके आ। चाहे रुपये कितने लागदे हों, अर सारे मैं लाऊंगा, अर सारे मेडिकल स्टोर आले नै खरीद ले। ठीक है साहब। चाल। आ जाओ भाई। आ जाओ जी। आ जाओ चौकीदार। आ जाओ साहब, आ जाओ। कबूतरी, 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 क्या हो गया तेरे? मन्नै सुनी है बुखार हो गया। ना जी, मेरै तो नॉर्मल जुकाम है, बुखार कोन्या। ओहो, मन्नै तो तेरी घणी चिंता होगी थी ना। अर मेरे रहंदे होए गाम में कोई समस्या हो जा ना, तो मेरै घणी दिक्कत हो जाया करै। अर मन्नै तो तेरी बाबत ना गाम गुआंढ के बड़े बड़े डॉक्टर बुला दिए। अरे कित रह गया चौकीदार डॉक्टर? डॉक्टर की जरूरत ना है जी, मैं तो गोली ले आई थी। ठीक है तै, तू अपना ध्यान रखिए, मैं चाल्या। साहब जी, वो म्हारे गैस चूल्हे का के रह्या? Gas cylinder? चौकीदार, थारै गैस चूल्हा है ना? ना साहब, म्हारै कोन्या, हम तो गरीब आदमी हैं इनकी ढाला। अपने ऑफिस पे तो है ना गैस चूल्हा? हाँ। तो नू करिए, वो गैस चूल्हा आड़ै पहुंचा दिए। फिर साहब, आपां ऑफिस पर चाह क्यूकर बनावांगे? अरे एक बात बता, ऑफिस पर चाह पीवै कुण है? चाहे तू पीवै है, चाहे मैं पीऊँ हूँ, मन्नै तो छोड़ दी, तू भी छोड़ दिए। ठीक है साहब। अपने ऑफिस पै तै गैस चूल्हा ले आइए, इस घर में गैस चूल्हा होना जरूरी है। ठीक है साहब, जिसी आपकी इच्छा। ठीक है, अच्छा जी। राम राम जी। अच्छा, राम राम काकी। राम राम भाई। अरे माँ। हाँ। आ जाएगा अपना गैस सिलेंडर? देखो बेबे, छोरा तो शरीफ लागै सै, बेरा पहुंचा ए दे। मन्नै भी शरीफ लाग्या, जणू अपना गैस सिलेंडर पहुंचा देगा। देखो भाण। साहब, मैं सिलेंडर उनके घर नै पहुंचा आया, आप मेरे ऊपर भरोसा करो, ना तक भीतर जाके देख ल्यो। ठीक है। साहब, राम राम। राम राम। सुणा, क्यूकर आणे होए? क्यूकर के साहब, मन्नै बेरा पाट्या अक सिलेंडर की स्कीम आ रही है। ना ना, या खबर झूठी है, इसी कोई स्कीम नहीं आ रही। ना साहब ना, मन्नै कांता का छोरा मिल्या अक साहब म्हारै एक सिलेंडर दे के गए सैं। साहब, एक गाड़ी आ रही सै अर एक सिलेंडर दे के पूरी गाड़ी नै मैं खाण ना दूं, बांटनी पड़ेगी। ओ बात सुण रे काका, तू एकदम ठीक कह रह्या सै, पर तन्नै पूरी बात का नहीं बेरा। आज तड़के मैं अर साहब गाम का चक्कर मारण गए थे, तो साहब नै देख्या, वा कांता विधवा, उनके घर नै सिलेंडर नहीं, तो साहब नै बेरा है के करया, उस पै मेहर करके ऑफिस आला सिलेंडर उसके घर नै पहुंचा दिया। अर ऊपर तै बात सुण, वा छोरी बीमार थी, उसका खर्चा साहब नै ओट्या। अर इतने बढ़िया अफसर पै तू शक कर सकै है? अरे चौकीदार, तू इतनी मेर लेण लाग रह्या, एक सिलेंडर तन्नै भी मिल गया के? ना ना, इतना महान भी कोन्या सै यो। बाकी साहब के ऊपर गलत इल्जाम मत लगा दिए चाचा। देख, साहब बहुत ही घट्टी बढ़िया आदमी सै। साहब, कांता ताईं सिलेंडर दे दिया, गाम में सब मैं गरीब सूं, मैं भी गरीब आदमी, एक सिलेंडर मन्नै भी दे दो, बूझ ल्यो चौकीदार तै। चाचा, तू आड़े तै तौळा लिकड़ जा, ना दे दूंगा तन्नै गैस सिलेंडर। चाल। बहुत घटिया अफसर भाई। ठीक करया साहब, आपने यो ठीक दबड़का दिया। आज तो चौकीदार ने बचा दिया, ना तो फंस गया था फंडू इस आशिकी के चक्कर में। साहब, या म्हारे गाम की सै फिरणी की गाल। अच्छा। या बणनी सै। हाँ। और तो हमने बणवा दी, इब सरपंची म्हारे धोरै रही नहीं, तो फिर यो काम तो आपने ही करवाणा पड़ेगा। ठीक है, ठीक है, बणवा दूंगा। अरे यो के गाल बणवावेगा? यो खुद रोड़े जोड़ है। अच्छा, मेरा मजाक करे है? तन्ने नू नी बेरा मैं कौन हूँ? तन्ने नू बेरा है, मेरा मजाक घणा भारी पड़ जाएगा। साहब, इसकी काली मत मानने, बालक सा आधा पागल है। अच्छा काका सुरते, तू मन्ने पागल कहवे है? और पागल ना सै? अरे तेरे बाप ने कदे ही गाम के काम नहीं होण दिए। अर इब तो पहले तेरा बाप रोड़े अड़ाए गया, अर इब तो नहीं मानता। मैं नहीं बणन दूं इस गाल ने। अर तू रोक के दिखा, मैं बणवाऊंगा। मेरा घर सै इस गाल में। तू एक काम कर रे छोरे, अपणे घर ने ठा के कोई सी और गाल में टेक, या गाल तै बणेगी। तम बणा के देखो इस गाल ने, हाथ पैर नहीं काट दूं तै। छोरे। सुरते, जै थारा रोला मिट जा ना, तो मेरे तै बता दियो, मैं इस गाल का ग्रांट मंगा लूंगा और मैं इस रोले का लागू नहीं हूँ, ठीक है ना? ए साहब, यो कुछ ना, मैं करवा दूंगा यो काम। रोला निपटा दो पहले। आ जा रे चौकीदार। चाल भाई चाचा, घर ने चाह बणवा के पीवांगे। किसके घर ने भाई? तेरे घर ने चाचा। ना, मेरे घर ने के करोगे? अरे चाचा, साहब ने चाह बणा के नहीं प्याओगा? अच्छा। हाँ। अच्छा तो चाल। चाल। चाचा, के मैं चाह चू की कह ने? अच्छा, चाह? हाँ। हाँ, साहब ने चाह पी। ए बेटा बोड़िया, ए चाह लाइए, देख साहब आ रहे हैं। हाँ। चाचा। हाँ। तू इतने के मैं होक्का हाक्का भर ल्या। अच्छा, साहब होक्का पिया करे? और? अच्छा, मैं होक्का ल्याऊं हूँ, वो भीतर कमरे में धरया है, मैं इब भर के ल्याया। अच्छा। हाँ, हाँ। देख्या साहब, किसा महल जिसा घर बणा रह्या सै, अर पीले कार्ड आळा की लाइन में लाग गए सै। फिर मन्ने कुण सा इसका पीला कार्ड बणवा दिया? ना, बणवाणा भी कोन्या इसका तै। भाभी पिंकी, तन्ने ये भाभी, इतना कष्ट ठाण की के जरूरत पड़गी? मन्ने बता दे, मैं ले आऊंगी। कोई बात ना, चाय तो बणाई है, पी लो आराम तै। साहब, या सै म्हारी भाभी पिंकी। अच्छा। और इसकी जितनी तारीफ करूं, उतनी कम सै। बहुत होनहार, बहुत काबिल, हैं, सुथरी। अरे या साहब, जिस दिन तै इस गांव में आई सै, सारा गांव स्वर्ग बना दिया। मतलब, यो घर इसने स्वर्ग बना दिया। हाँ, इसी लुगाई तो मन्ने भी मिल रहे। और म्हारी किस्मत में कोन्या। के बोल रहा है तू चौकी? हाँ, मैं तो न्यू कहूँ था भाभी, अक तेरे जिसी सज्जन लुगाई हमने भी मिल ज्या। बस इब घणा पाणी ना मारे चौकी, बैठ के चाय पी ले, सीळी हो जाएगी। हाँ, पीऊँ हूँ भाभी। हाँ, लो साहब, हुक्का पियो। हाँ। चाह ना पी, चाह पियो। हाँ, ल्या, चाह पी ले। हाँ, साहब, लो चाह। लो साहब, चाह ने छोड़ दो, हुक्का पियो। बढ़िया बन रही सै चाह। हाँ, बढ़िया बन रही है। ठीक है, हम चले हैं। हाँ, साहब, हाँ, ठीक है, ठीक है। थोड़ा ध्यान राखियो, हैं? ठीक है चाचा, इब हम आते जाते रहा करांगे। ना, आण जाण की तो घणी जरूरत कोन्या, बस साहब वो थोड़ा सा। ठीक है, ठीक है। अरे चाचा। हो जाएगा तेरा काम। अरे तो चाचा, तो जब तक मैं आया जाई तो बात बनेगी। ठीक है चौकीदार, चल। अच्छा, चलो साहब। अच्छा भाभी, राम राम, फेर आऊंगा। अरे, देख कितना हरामी है ये चौकीदार। आता जाता रहूंगा। आड़े तेरी और नाल गड़ री सै। मैं पिंड छुटाऊं सूं, आता जाता रहूंगा। हाँ। तेरे चेहरे राम राम साहब। राम राम। मेरी माँ ने बुलाऊं? ना, माँ ने तो रहण दे, थारै लाइट नहीं है? लाइट तो है जी। फिर पंखे तळै बैठ जा नै। जी वो म्हारै पंखा कोन्या। ऐ, पंखा कोन्या? ना जी। तू नू कर कबूतरी, सांझ नै दफ्तर पै आ जाइए, सरकार की तरफ तै एक पंखा मंगवाऊंगा, अर तू आ जाइए, तन्नै दस्तखत करणे हैं। ठीक है जी। ठीक है। नमस्कार सर, ये आपका पंखा। अच्छा। आपने मंगवाया था। कै रुपया का है? ये जी 1250 का। घणा महंगा तो नहीं ला दिया? ना जी ना, 1300 रुपए का है। 50 रुपए तो आपकी वजह छोड़े हैं, आप अफसर आदमी हो, और भी काम दोगे, कल नै आप कूलर भी मंगवाओगे, इसीलिए 50 रुपए छोड़ दिए। मंगवाणा तो पड़ सकै है भाई, कबूतरी खातर तड़कै बेरा नी के के मंगवाणा पड़ेगा। ठीक है, तू नू करे, जा दुकान पे, दुकान पे तेरे रुपये पहुंच जाएंगे। अच्छा जी, नमस्कार जी। नमस्कार। जा। साहब। हाँ। कबूतरी आ गई है पंखा लेण खातिर। अच्छा। हाँ। फिर तू आड़ै क्यां तै बैठा है, ल्या के दे पंखा। हाँ, ले मैं ही ल्या साहब। बैठ जा कबूतरी। कबूतरी। आजा, तू आड़ै बैठ जा। राम राम जी। राम राम। साहब, पंखा। फिर पंखा दे इसनै। ले कबूतरी। हाँ, ले कबूतरी। एक काम कर, दो कड़क चाय बणा ल्या बढ़िया ही। ठीक है साहब। हाँ। जी, मैं चा तो ना पिया करती। फिर खाणा लगवा दूं? ना जी, मैं खाणा भी खा के आई हूँ। कबूतरी, तन्नै कोई दिक्कत तो नहीं है? ना जी, आपके रहते कोई परेशानी तो ना हो सकती। हाँ, अगर कोई भी परेशानी हो जा, सारी मेट दूंगा आड़ै तै जांदा जांदा। ठीक है ना? जी, मन्नै आप तै बताई थी कि मैं चा ना पिया करती। तेरे तै नू कही थी, या चा नहीं पिया करती, तू इन्नै फेर बणा ल्याया। जी, मैं चालूं इब? हाँ, ठीक है। साहब। के है? गई वा, बैठ जा। अच्छा। फंडू साहब, राम राम। राम राम भाई, आ जाओ। सुणाओ। साहब, सारी की सारी स्कीम ऊपर कै कोन्या खाण देवैं। मतलब? हमनै पंखे की स्कीम का बेरा है। कांता के छोरे नै म्हारे ती बता दी, सरकार नए पंखे भेजै है। सरकार नै जितने भी नए पंखे भेजे हैं, गाम में गरीबां में चाहे तो वे पंखे बंटवा दो, ना तो डीसी के पेश होवेंगे। अरे म्हारे धोरै सबूत भी है, तन्नै कांता के छोरे ती पंखा दिया है। भाई, बात है इसी, गाम में पंखे आ रहे हैं 10, अर गाम में किस किस तै बांडे हैं? गरीबां में। भाई, मैं एक बात कहूँ? हाँ, तू भी बोल। बोल। देख, गाम में 10 पंखे आए, इस बात का बेरा किसे नै नहीं। हाँ। अर मैं गाम में जाके न्यू कह दूंगा के? अक कबूतरी ताई एक पंखा साहब नै दिया अपणे धोरे तै। सही कह है भाई। हाँ, अर इन पैसा नै आपां आपस में बांट ल्यांगे। बोलो, मंजूर सै? सही है। ठीक है तो भाई, थम जाओ, तड़कै अपणे दो दो पंखे ले जाइयो। ठीक है, चालां साहब। राम राम साहब। ठीक है। साहब। हाँ। देख्या, फंस गए थे। हाँ। मन्नै सल लगा ली है या बात। न्यू तो तू काम का चौकीदार है। हाँ। जा, चा बणा ल्या। हाँ, चा। चा क्यां की बणा के ल्याऊं साहब? आपनै वो सिलेंडर तो उड़ै कबूतरी कै दवा दिया, चा बणा ल्या। तू न्यू करे, चार ईंटां का देसी चूल्हा बणा, उस पर बणा के ल्या। हाँ, या बात भी ठीक कह रहे हो साहब। ठीक है, जा, जा। इब ल्याया, दूध रोक कर पत्ती ठोक के। हेलो, अरे रमेश, एक काम कर दे, चार पांच पंख्या का और जुगाड़ कर, अर जमा सस्ते तै सस्ते। हाँ, हाँ, कल पहुंचा दे इन्हें भवन में। हाँ, ठीक है। ए तेरी के, वो तो धर्म में दान करया करे, अर मन्नै आस्की में दान करना पड़ रहा है।